केहू बाई गाँव महला में हई माला लेके खाड़ बानी अभी डाल देव गाला में। ए हलो रे केहू बा हो। ए सखी हई के गाला फार फार के चिल्लाता रे। हाँ सखी चल देखा जाता। सेनर के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए कैमरामैन तनी फोकस कर इनके मुंह पे। अरे हाथ लगे सेनर के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए हीरो का विपद पड़ल बा। आई जब बियाह करे खातिर लड़का घूमता दिल्ली में सुपरवाइजर है 22,375 रुपए महीना बा। और का बा बट पटन मकान गावे घर या दलान तो गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। बानी सावर बाकी हमारा में पावर बा। आई जब बुझाइल और का बता लगे। कूलर बा एसी बा घरे फ्रिज बा 2 बीघा खेत बा। और बट पटन मकान गावे घर या दलान तो गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। बानी सावर बाकी हमारा में पावर बा। शादी सुना सीजन चालू बा दुल्हा में अंकुश साहबाला में लहलू बा। अरे अरे कुछ बोल नहीं के कॉमन सेंस हो अभी न ढाई बड़ी देखल कैसे दी लाइसेंस हो। हाथ का धोरा निकाना पर चढ़ गुला। आई जा केहू बियाह खातिर लड़ाई होगा तो हमारे लिए बियाह कर सकत है। जा बहुत बढ़िया आदमी है कोई बात निकली जा घर जा बहरी भैया बाटे बहुत जमीन एगो के कमसीन कोनी छारबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। बानी सावर बाकी हमारा में पावर बा। कोई ना का बियाह करी हमारा लिए बुझा तक रोड में हम क्या करो दादा हे भगवान।